ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನನ್ನ ಹೆಸರು ಅನಘಾ ಅಶ್ವಿನ್. ನಾನು 3ನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದಿವ್ಯ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರ ಮಹಾಮಂತ್ರಸ್ಯ ಭಗವಾನ್ ವೇದವ್ಯಾಸೋ ಮಹರ್ಷಿಃ ಅನುಷ್ಠುಪ್ ಛಂದಃ ಮಹಾವಿಷ್ಣುರ್ದೇವತಾ ನಾರಾಯಣಂ ಸುರಗುರುಂ ಜಗದೇಕನಾಥಂ ಭಕ್ತಪ್ರಿಯಂ सकललोकनमस्कृतं च त्रैगुण्यवर्जितं अजं विभुमाद्यमीशं वन्दे भवग्नं अमरासुरसिद्धवन्द्यं नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नमो भगवते वासुदेवाय. विश्वं विष्णु वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्यया पुरुषा साक्षी श्रेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविधाम्येता प्रधाना पुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवा पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानभूता जन्मदिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो हृषीकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वता कृष्णलोहिताक्षा प्रदर्शनः प्रभूतस्तिककुग्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानप्राणदप्राणो ज्येष्ठश्रेष्ठप्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमे धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो धुराधर्ष कृतज्ञः कृतिरात्मवान् सुरेशशरणं शर्मा विश्वरेता प्रजाभवः अहः संवत्सरो व्याला प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्धा सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनश्रुतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनि शुचिश्रवा अमृता शाश्वता स्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगा सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदाव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्नंशश्चतुर्भुजः भ्राजष्णोर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाधिचः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरूर्जितः अतीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादितिः अनिर्देशवपुः श्रीमान् अमेयात्मा महादुजक महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासस्तताङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविधाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्धाता सन्धिमा स्थिरः अजो दुर्मर्षणश्चास्त विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषः सद्विवाचस्पतिरुधारधी अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीहनः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा सम्भ्रमः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिनो धरणीधरः सुप्रसादप्रसन्नात्मा विश्वदक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतर्साधुर्जन्मन्नारायणो नरः असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्टा शिष्टकृच्चितिः सिद्धार्था सिद्धसङ्कल्पा सिद्धिदा सिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्ता श्रुतिसागरः सुभुजो धुद्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपाक्षिपिविष्टप्रकाशिनः ओजस्तेजोज्योतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः
भागो भानुशशबिन्दुसुरेश्वरः औषधं जगदस्तेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभुवन्नाथा पवनः पावनो नरः कामः कामकृत्कान्ता कामपृथक् प्रभुः युगादिकृत् युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यव्यक्तरूपस्य सहस्रजितनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्ट शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युता प्रतिथा प्राणदो वासवानुजः अपानिधिरधिष्ठान अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्ताराशूरा शौर्यजनेश्वरः अनुकूलस्तथा वर्ता पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्षा पद्मगर्भशरीरभृत् महत्तिरुक्तो वृत्तात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमा समयज्ञो हविर्हविः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्धामोदरः सः महीधरो महाभागो वेगवान् नमिताशनः उद्भवक्षोभनो देवा श्रीगर्भपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो भुवः व्यवस्थानसंस्थानस्थानदो ध्रुवः परमस्त्वष्टा तुष्टा पुष्टसुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुषः प्राणदप्रणवपृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुस्तु दर्शनः कालाफलमेष्टिव परिग्रहः उग्रसंवर्तलो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानुप्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधरः अनर्वणस्तविष्टोभो धर्मयूपो महामकः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमक्षामस्य मीहनः यज्ञयज्ञो महीव्यस्य क्रतुः सप्तं शताङ्गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुवृता सुमुखा सूक्ष्मा सुघोषा सुखदा सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनस्वपशो व्यापी नैकात्मानैककर्मकृत् वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मभुग्धर्मकृद्धर्मि ततशक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्ता सिंहो भूता महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्गोप्ता कपीन्द्रो भूरिदर्शनः सोमपो मृतपः सोमा पुरुजित्पुरुषोत्तमः विनयोजे सत्यसङ्घो धाशातु शाश्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मृतविक्रमः अम्भोनिधिरदन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महास्वस्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दा सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्कृत महावराहो गोविन्दा सुषेणा कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाङ्गोचितकृष्णो दृढसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षा पुष्कराक्ष महामनः भगवान् भगवान् नन्दिवनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्या सहिष्णुर्गतिसप्तमः सुधन्वाखण्डपरशोर्धारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृक्व्यासो वाचस्पतिलयो निजः त्रिसामस्सामगस्साम निर्माणं भेषजं भिषक संन्यासकृत्यमश्रान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गा शान्तिदा शिष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिर्वर्ति निवृतात्मा संक्षेप्ताक्षेमकृत्यः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विदितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिर्चिन्न संशयः उदीर्ण सर्वथा चक्षुरनीशशाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशिनः
विवर्धनः अर्चिष्मान् अर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशूदनः अनिरुद्धो प्रतिरथा प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरशौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशिः हरिः कामधेवः कामपाला कामी कान्तकृतागमः अनिर्देशो पूर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्म महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तव प्रियस्तोत्रं श्रुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरहिता पुण्यकीर्तिरनामया मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सिद्धा सत्पूर्तिः सत्परायणं शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासश्रिया मुनः भूता वासो वासुदेवा सर्वासु निलयो निलः दर्पः दर्पदो दुप्तो दुत्तरोदापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्ता शतमूर्तिशतानना एकोऽनेकसवाक्यं यत्पदमन्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सला सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदिः वीरः विषमशून्यो घृताशीलजलस्यलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदुत् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधर तेजो वृषोदितिररा सर्वशस्त्रप्रताम्बरा प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्बाहो चतुर्वेदविदेकपात् समावत्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गा स्वतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवा सुन्दरा सुन्दो रत्ननाभस्सुलोचनः अर्को वारिसनशृङ्गी जयन्तः सर्वविद्यैः सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दा पर्जन्यः पावनो निलः अमृतांशोद्भववपु सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभा सुहृता सिद्धः शत्रुतापनः नग्रोधो धुम्बरोषस्य चाणूराङ्गनिषूधनः सहस्रार्ची सप्तजिह्वा सप्तेधा सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनग्रहा कृशस्थूलो गुणगण्यगुणो महान् अधृता स्वधृता श्वासा प्रागुंशोद्विंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकामदः आश्रमक्षमणक्षामा सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमहितादमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यधर्मपरायणम् अभिप्राया प्रिया घोरा प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहायासगतिर्ज्योतिर्सुरचिर्हुतभुक्विभुः रविर्विरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदोनेकजो भुजः अनिर्वृण्णसदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनकर्मः कपिराकपिरव्ययः स्वस्तिदा स्वस्तिकत्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरोद्रा कुण्डली चक्री विक्रमयोर्जितशासनः शब्दार्चिका शब्दसः शिशिरा शर्वरीकरः अक्रूरापेशरो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः विद्वत्तमो वीतभया पुण्यश्रवणकीर्तना उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणस्यन्तो जीवनः परिवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्री चितमन्योभयापहः चतुरश्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जनुनो जनजन्माद्यर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पः प्रजाकरः ऊर्ध्वगा सप्तताचार प्राणदप्पणवप्पणः ब्रह्मणं प्राणनिलया प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवा स्वस्तरुस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिरज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञे यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्य यज्ञगुह्यमन्नमन्नाद एव च आत्मयोनिः स्वयं जातो वैकानः सामगायनः
देवकी नन्दन षष्ठाक्षतीशः पापनाशनः शङ्खभृन्नन्दकी चक्रीशाङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधो नम इति भारतीरमणमुख्यप्राणान्तर्गत गोपालकृष्णप्रियतां श्रीकृष्णार्पणमस्तु।